శ్రీవారి కళ్యాణ ఉత్సవం.
శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. శ్రియకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీ వెంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. శ్రౌత స్మార్త ఆదికం కర్మ నిఖిలం ఏన సూత్రితం తస్మై సమస్త వేదార్థ విదే విఖనసే నమః. శృతి స్మృతి నదీపూర్ణం శాస్త్ర కల్లోల సంకులం విష్ణుభక్తి ఉదకం శుద్ధం వందే శ్రీ విఖనోర్ణవం. యస్య ద్విరద వక్త్రాద్యాః పారిషద్యాః పరశతం విఘ్నం నిఘ్నంతి సతతం విశ్వక్సేనం తమాశ్రయే శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వ విఘ్నోపశాంతయే
శ్రీ గోవింద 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 అత భగవతః మహాపురుషస్య శ్రీ మహావిష్ణుః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయ పరార్థే శ్రీ శ్వేతవరాహ కల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమ పాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే ఆదివరాహ క్షేత్రే శ్రీ వెంకటాచలే శ్రీ శ్రీనివాసస్వామి దివ్య సన్నిధౌ అస్మిన్ వర్తమానేన వ్యావహారిక చాంద్రమానేన ప్రభవాదే షష్ఠి సంవత్సరాణం మధ్యే శుభనక్షత్ర శుభయోగ శుభకరణ ఏవం గుణ విశేషణ విశిష్టాయాం అస్యాం శుభతిథౌ అస్య దేవదేవస్య భగవతః నారాయణస్య శ్రియః పతేః పురుషోత్తమస్య శ్రీమదఖిలాండకోటి బ్రహ్మాండనాయకస్య శ్రీ శేషాచల నివాసినః శ్రీ భూమి నీలా సమేతః శ్రీ శ్రీనివాసస్వామినః ప్రీత్యర్థం శ్రీ శ్రీనివాసస్వామి కైంకర్య రూపం యజమానస్య గోత్రోద్భవస్య అందరూ వారి వారి గోత్రాలను స్మరించుకోవాల్సినది. జన్మ నక్షత్రే జన్మరాశోజ తస్య మీ యొక్క జన్మ నక్షత్రము జన్మరాశి స్మరించుకోవాల్సినది. నామధేయస్య ధర్మపత్ని సమేతస్య సహ కుటుంబానాం సహ బాంధవానాం సహ పరివారాణం మీ యొక్క నామధేయము మీ ధర్మపత్ని నామధేయము మీ కుటుంబ సభ్యుల పరివార బంధుగముల నామధేయములని స్మరించుకొని మీ మీ ప్రార్థనలు అన్నయ్య స్వామివారికి విన్నవించుకొని ప్రార్థన చేసుకోవాల్సినది. సహ కుటుంబానాం క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఇష్టకామ్యార్థ సిద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్యమోక్ష చతుర్విధ పురుషార్థ ఫలసిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాసస్వామి సంపూర్ణ కృపాకటాక్ష వీక్షణ సిద్ధ్యర్థం సత్సంతాన సౌభాగ్య సిద్ధ్యర్థం రాజద్వారే రాజముఖే సర్వకార్య అనుకూల సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం శ్రీ భూమి నీలా సమేత శ్రీ శ్రీనివాసస్వామినః కళ్యాణ వైవాహిక మహోత్సవాంగం శ్రీ వైఖానస భగవచ్చాస్త్రోక్త మార్గేణ ఆచార్యముఖేన అహం కారయిష్యే సర్వం శ్రీ శ్రీనివాసస్వామి అర్పితం అస్తు.
भगवत कर्मणा भगवतानुगृहीतो भगवताध्यातो भगवद्ध्यात्वा भगवत्कर्म करिष्यामि तत् भगवाननुमन्यताम् इदं ब्रह्म पुण्यमहे ब्रह्मा पुनातु वन्दे श्रीनयनोत्पलस्य शशिनं शेषाचलादीश्वरं ब्रह्माद्यच्युतपादपद्मयुगलं लोकैक नेत्रोत्सवं वासिष्ठै सनकादिभिर्मुनिगणे संस्तूयमानं सदा भक्तानाम् अखिलार्थदाय नमः श्रीवेङ्कटेशं गुरुं निरुपमगुणसिन्धुर्नित्यलक्ष्मी समेतो निखिलनिगमवेद्यो निस्तुलो वेङ्कटेशः निजचरणसमर्चासक्तभक्तौ गरक्षीण वसतु हृदये मे स्वाङ्गिरिभक्तिं वितन्वन् श्रीलक्ष्मी वल्लभारम्भां विखनो मुनिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां नारायणं सकबलं सकलामरेन्द्रं वैखानसं मम गुरुं निगमागमेन्द्रं भृगुमरीचित्रिकश्यपमुखान् मुनीन्द्रान् सर्वाणं कुलगुरून् प्रणमामि मूर्धना यस्य द्विविरदवक्त्राद्याः पारिषद्याः परिषदं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुं स्मरामि श्रीविष्णुं श्रीमहीयुक्तं शान्तं शेषं खगाधिपं सुदर्शनाद्यायुधानि समस्तानि नमाम्यहं श्रियासमेतः श्रीपरमहंसस्वरूपिणे श्रीमते नारायणाय नमः श्री श्रीनिवासगुरवे महते नमोऽस्तु एवं गुरुं परपरं ध्यात्वा प्राणानायम्य ॐ भूः श्री गोविंद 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 अस्य देवदेवस्य भगवतः नारायण सत्रपतेः पुरुषोत्तमस्य त्रिमतिकलाण्डकोटि ब्रह्माण्ड नायकस्य श्री शेषाचल निवासिनः श्री भूमि नीलासमेतः श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यमाणः वैवाहिक महोत्सव कर्मणि सद्योऽङ्कुरार्पणा प्रतिसरबन्धदेवताराधना आघार कर्म माङ्गल्याराधना धान प्रधान लाजपूर्णादि होमादि आत्यर्थ सर्वकर्मसु सर्वोपनिषुद्ध्यर्थं वृद्ध्यर्थं शान्त्यर्थम् अभ्युदार्थं च सर्वत्र प्रोक्षणार्थं शुद्धि पुण्यावतरिं कृषे आदौ कलशाराधनं कृषे धारा सुसप्तश्चमानशेषो सरस्सरिश्च परिपूरितेषो अपोविगृह्णन् प्रतिपादिशे गुणमितत्तागुं सुचरगुं सुशर्मा इदमापश्यवा शिवतमा शान्ता शान्ततमा शुभा शुभतमा पूता पुततमा पुण्याः पुण्यतमा मेध्या मेध्यतमा अमृता अमृतरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः पुष्पादिभिः सर्वतीर्थजलोभ्यब्जान् सर्वतीर्थजलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिना ब्रह्मणा संवृतं यच्च अन्तर्पूतं शुभावहं कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णवेणी च गौतमी भागीरथीति विख्याताः पञ्चगङ्गाः प्रकीर्तिताः ॐ एते शतं वरुणगे सहस्रं यज्ञाः पाशावितताः पुत्रा तेभ्यो न इंद्रस्य वितोत विष्णुर्विश्वे देवा मुञ्चन्तु मरुतस्वस्त्या करके पाञ्चभौतिकमावाहयामि जले सर्वतीर्थजलमावाहमि मुखे विष्णुं मध्ये रुद्रं मूले ब्रह्माणम् आवाहमि कुम्भे ॐ भूः वर्णमावाहयामि ॐ भवः प्रचतसमावाहमि ॐ सुवः रक्तामृतरमावाहयामि ॐ भूर्भुवस्वः यातस्पतिमावाहमि गङ्गादि सर्वतीर्थजलाय नमः वरुणाय नमः इदमासनं पाद्यं समर्पयामि आद्यं समर्पयामि आचमनं समर्पयामि पुण्यपुष्पैः पूजयामि धूपदीपादि सर्वोपचारार्थम् अक्षतं समर्पयामि गुडोपहारं निवेदनं समर्पयामि पानीयं समर्पयामि सदक्षिणाकं ताम्बूलं समर्पयामि गङ्गादि सर्वतीर्थजलाय नमः वरुणाय नमः सुप्रीतः सुप्रसन्नवरदो भवतु निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनं सकलविभूतप्रौढसैन्यादिनाथं मुद्राचक्रे करतलयुगे शङ्खदण्डौ दधानं मेघश्यामं सुफनिमकुडं पीतवस्त्रं शुभाङ्गं ध्याये देवं विजितधनुजं सूत्रपत्या समेतं ॐ आग्नेयो यस्माद् यजामहे त्वा विश्वे सदा त्वं महितो न शम्भो वैराजन्ते सुहृदनिदत्तां प्रेषामधिसो विबुधानामनादिः यामे शस्तां धनितां ददातु पद्माकारमण्डले ॐ भूः विश्वक्सेन समावाहयामि ॐ भवः शान्तमावाहमि ॐ सुवः हरमावाहमि ॐ भूर्भुवस्वः अमितमावाहमि नित्य अनपायनमावाहमि तद्दक्षिणसूत्रपतिम् आवाहमि वामि जयाम् आवाहमि सूत्रपतिं समेत श्री विश्वक्सेनस्य इदमासनम् पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनं समर्पयामि पुण्य पुष्पैः पूजयामि धूपदीपादि सर्वोपचारार्थम् अक्षतं समर्पयामि गुडोपहारं निवेदनं समर्पयामि पानीयं समर्पयामि सदक्षिणाकं ताम्बूलं समर्पयामि सुराशिरशिरोरत्रमरेति खचिताङ्ग्रे विघ्नान्धकार सूर्याय
विश्वक्सेनाय सूत्रपति च सविता विश्वक्सेनाय सुप्रीतः सुप्रसन्नवरदो भवतु न्यूनातिरिक्तदोष निवृत्तिद्वारा कर्म साफल्यार्थं भवद्भिरनुज्ञातः सुपुण्यहं वाचयिष्ये वाचतां सुपुण्यहं करोमि कुरुष्व स्वस्ति सुप्रोक्षितम् अस्तु अस्तु प्रजापति प्रियतां प्रजापतिः शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापानि शाम्यन्तु एतयः शुभानि वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापानि शाम्यन्तु एतयः शुभानि वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापानि शाम्यन्तु एतयः शुभानि वर्धन्तां शुभानि अतो देवा अवन्तु नो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निदते पदं समूढमस्य पागुं श्री त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णो कर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्पसे इंद्रस्य युज्य सखा तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति शूरयः दिवे वचक्षुराततं तद्विप्रासो विपण्यवो जागृभागं सस्तमिन्धते विष्णोर्यत्परमं पदं द्रविणोदा द्रविणसस्तुरस्य द्रविणोदा स नरस्य प्रंशत द्रविणोदा वीरवती मिषण्णो द्रविणोद्धारासते दीर्घमायुः सविता पश्चात्ता सविता पुरस्ता सवितोत्तरात्ता सविता धरात्तात् सविता नः सुवतु सर्वतातिं सविता नो रसतां दीर्घमायुः नवो नवो भवति जायमानोऽह्नां केतुरुषसा नेत्यग्रे भागं देवेभ्यो विददात्यायन् प्रचन्द्रमास्त्रितदीर्घमायुः अदितिर्ज्योरतिथिरन्तरिक्षमतिथिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देव अदितिः पञ्चजना अदितिर्जातमतिथिजनित्वं सर्वे देवाः प्रियन्तां पुण्यमस्तु यत्पुण्यं नक्षत्रं तद्भक्कुर्वेतोपविशं यदा वे सूर्यमुदेति अत नक्षत्रं नेति सूर्यो गच्छेत् यत्र च घन्यं पश्येत् तावत् कुर्वेत यत्कार्ये स्यात् पुण्यः एव कुर्ते श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यमाणः वैवाहिकमहोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहं भवन्तो भ्रुवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं भवन्तो भ्रुवन्तो वैवाहिकमहोत्सवकर्मणि ओं पुण्याहं भवन्तो भ्रुवन्तो कर्मण ओं पुण्याहं स्वस्ति इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्ठनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्ददातु श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यमाणः वैवाहिक महोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहं स्वस्तिं भवन्तो भ्रुवन्तो वैवाहिक महोत्सवकर्मणि ओं स्वस्ति पुण्याहं स्वस्तिं भवन्तो भ्रुवन्तो कर्मणि ओं स्वस्ति पुण्याहं स्वस्तिं भवन्तो भ्रुवन्तो कर्मणि ओं स्वस्ति रुद्ध्यास्महव्यैर्नमसोपसद्ध्या मित्रं देवं मित्रदेयन्नो अस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतञ्जीवमशरदस्य वीराः त्रीणि वे देवानां वृद्धानि त्रीणि चन्दाकुंसि त्रीणि सवनानि त्रय इमे लोकाः रुद्ध्यामेव तद्वीर्य एषु लोकेषु प्रतिष्ठते श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यमाणः वैवाहिकमहोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहं वृद्धिं भवन्तो भ्रुवन्तो वैवाहिकमहोत्सवकर्मणि ओं वृद्धितां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोहिष्ठां यो भवः तानवोर्ज्य ददातना हिरणा शिक्षसे यो पश्यतमूर्तः तस्य बाध्यते अनः उशतीरव मातरः तस्मात् अरङ्गमामवः यस्य क्षयाय जन्मथा आपोदिन दातः दिविश्रियस्त्वान्तरिक्षे तस्वपृथिव्या सम्भव ब्रह्मवर्चसवदे ब्रह्मवर्चसायत्वा ओं पवमानसुवर्जनः पवित्रेण विचर्षणिः यः पोतास पुनातु मा पुनन्तु मा देवदनः पुनन्तु मनवोध्या पुनन्तु विश्व आयवः जातवेदः पवित्रवतु पवित्रेण पुनाहिवा शुक्रेण देवतीद्यतो अग्ने करत्वा कृतो व्रणो यत्ते पवित्रमर्चिषे अग्निविततन्तरा ब्रह्मतेन पुण्यमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुण्यमहे वैश्वदेवे पुनते देव्यागातो यस्ये बह्विस्तनवो वेदपृष्ठाः तया वदन्त सतमाद्येषु वयज्ञस्यमपतयोरयीनां वैश्वानरो रश्मिभिर्मा पुनातु वातः प्राणेन शिरोमयो भूः द्यावा पृथिवे पयसा पयोभिः ऋतावरे यज्ञे मा पुनीतां बृहद्भिस्सवितस्त्रुभिः वरशिष्टैर्देवमन्वभिः अग्ने दक्षै पुनाहिमा येन देवा अपुनता येनापो दिव्यं कषः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुण्यमहे यः पवमाने रज्येते
ऋषभे संभृतकं रसं सर्वगुं सपूतमश्नाते स्वदितं मातरिस्वना पौमानेर्यो अद्येते ऋषभे संभृतकं रसं तस्मै सरस्वते द्वे क्षीरकं सर्पिर्मधुदकं पौमाने स्वस्तगिनीः सुदुघाहे पयस्वते ऋषभे संभृतो रसः ब्राह्मणेषु मृदकं हितं पौमानेर्दिशन्तु नः इमं लोकमतो अमम् कामा समर्दयन्तु नः देवेर्देवे समाभृताः पौमाने स्वस्तगिनीः सुदुघाहे घृतश्च्युतः ऋषभे संभृतो रसः ब्राह्मणेषु मृदकं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पौमान्यः पुनन्तु मा प्राजापत्यं पवित्रं शतोऽद्यमगं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रसु नीते सहमा पुनातो सोमस्वस्त्या वरुणसमीच्य यमो राजा प्रमृणात् पुनातु मा जातवेदा मोर्जयन्त्या पुनातो तच्छं यो रावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शं चतुष्पदे ओम शांति शांति शांति। ओम प्राच्यां दिशि देवा ऋत्विजो मार्जयन्ताम् दक्षिणायां दिशि मासाः पितरो मार्जयन्ताम् प्रतीच्यां दिशि गुहा पशवो मार्जयन्ताम् उदेच्छान्तिस्या पपोषदयो वनस्पतयो मार्जयन्ताम् ऊर्ध्वायां दिशि यज्ञः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्ताम् अतो धराधरेर्नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तोष्पते प्रतिजानि अस्मात्वा वेशो अनमेवो भवानः यद्वे महे प्रतितन्नो दुषस्वतन्महेदित्युपदेशं चतुष्पते वास्तोष्पते सगमया सगं ददाते सख्यम हिरण्मयगातुमत्या त्वं विश्वक्सेनाय नमः वरुणाय नमः पणपाद्यम् आचमनं समर्पयामि सुप्रीतः सुप्रसन्नवरदो भवतु यदा स्थानं यदा सुखं प्रवेशयामि उत्सवार्थं क्षेमार्थं पुनरागमनाय च।
देवदेवस्य भगवतः नारायण सत्रपतेः पुरुषोत्तम सत्रमतिकलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य श्रीशेषाचलनिवासिनहातरी भूमि नीलासमेत श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यमाणः वैवाहिक महोत्सवकर्मणि प्रतिसरबद्धते पतारातरं कृषे ओम विमर्पयन्त्य मनयोः दीर्घोजो हि जानृतिभूता विराजन्नो तन्मयि दोषायस्य ननाग्नो विपिनानि पतन्तु ओम भूः शेषमावाहयामि ओम भवः सहस्रशीर्षमावामि ओम सुवः नागराजमावामि ओम भूर्भुवस्वः अनन्तमावामि शेषसहितमासं शेषमापाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनं समर्प्यामि पुण्यपुष्पैः पूजयामि धूपदीपादि सर्वोपचारणार्थम् अक्षतं समर्पयामि गुरोपहारं निवेदयामि पानीयं समर्पयामि सदक्षनाकं ताम्बूलं समर्पयामि शेषाय महासुप्रीतः सुप्रसन्नवरदो भवतु ओम स्वस्ति नो ओम विमीतामस्विना भगस्वस्ति तेज्यतीति दर्वणाः स्वस्ति पूषा असुरो ददातु न स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तये वायुपब्रवामहे सोमं स्वस्ति भुवानस्य यस्पतेः बृहस्पतिं सर्वागणं स्वस्तये स्वस्तय आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्य स्वस्तये वैश्वानरो वसुरग्नि स्वस्तये देवा अवन्तृभवस्वस्तये स्वस्ति नो रुद्रपात्वमसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति पद्ये रेवते स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कुधे स्वस्ति पन्था मनोचरेम सूर्या चन्द्रमसा विवा पुनर्दतता ज्ञाता जानता सङ्गामीमहि स्वस्तयनन्तारक्षमरिष्ठनेमिं महद्भूतं वायसं देवतानाम् असुरग्नमिन्द्रासखं समत्सु बृहद्य शोणव विवारुहेम अंहोमुच माङ्गिर संज्ञयं च स्वस्त्यात्रेयं मनसा चटारक्षम् प्रयातपानिशरणं प्रपद्ये स्वस्ति संभाते स्वभायन्नो अस्तु ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवं त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं शुभगं शुभम्
भगवान् सत्रपतिः पुरुषोत्तम सत्रमतिकलाण्डकोटि ब्रह्माण्डनायक श्री शेषाचलनिवासिनः श्री भूमि नीलासमेत श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यमाणः वैवाहिकमहोत्सवकर्मणि आगारकर्मकृषे एतोऽन्विन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धेन सम्ना शुद्धयुक्तैर्वा ऊर्ध्वांशं शुद्ध आशीर्वान् ममत्वो इन्द्र शुद्धो नागः शुद्ध शुद्धाभिरूतिभिः शुद्धो अर्घ्यं विधार्य शुद्धमुद्य सौम्यः इन्द्र शुद्धो हीनोरिं शुद्धो रत्नानि दास्ये स्तण्डे भुविमावाहमि मयि देवाद्रमय्या शिरस्तु मयि देवहूतिः देव्या होतारा वर्षन्त पूर्वरिष्ठस्य मतनुवासु वीराः मच्चं यजन्तु मम यन् हव्यासु येनो मनि आं कथमच्छनाहं विश्वे देवासो अद्य वोचतामि देवेश दुर्वे ऋणकृति विश्वे देवास हेवीर्यध्वं बर्हिषु सप्तऋषीन् आवाहमि उद्धन्यमानमस्य अमेद्य मब्बाप्मानं यजमानस्सन्तु शिवानस्सन्तु प्रतिसत्यतनो वेद पुनस्तुं देवेभ्यः हव्यं वहन प्रजानन् आयु प्रजामृतमस्मासु देहज सरोतीति हनो दुरणे अग्निग्रहणपात्रे सद पुष्पाक्षतानि क्षिपेत् अग्न आयाहिति इन्द्रप्रज्वाल्या अग्न आयाहि वितके गृणाणो हव्यताति होत सत्यवर्षे अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितप्रस्व तत्सवितर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ब्रह्मचे ज्ञानं प्रथमं पुरस्तात् विषमतः सुरुचो धेनवः स बुद्ध्या उपमा अस्य विष्टा सतश्च योनि वसतश्च वः ओं भुः ब्रह्मा नमावाहमि ओं वः प्रजापतिमावाहमि ओं स्वः पितामहमावाहमि ओं भूर्भुवस्वः हिरण्यगर्भमावाहमि ब्रह्मणे नमः इदमासनं सोमो दीर्घं सोमो अर्वन्तमासं सोमो वीरं कर्मण्यं ददातु साधन्यं वितद्यं सधेयं पितुश्रवणं यो ददातु तस्मै ओं भूस्वममावाहमि ओं भुवरेज्ञाङ्गमावाहमि ओं स्वरिन्दुमावाहमि ओं भूर्भुवस्वः चन्द्रमावाहमि सोमस्य इदमासनं ब्रह्मणे नमः पाद्यं अर्घ्यम् आचमनं पुष्पं गुडोपहारं पानीयं सदक्षराकं ताम्बूलमिति सर्वोपचारान् समर्पयामि सोममापाद्यम् अर्घ्यम् आचमनं पुष्पं गुडोपहारं पानीयं सदक्षराकं ताम्बूलमिति सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षयिष्यामि सोमन् प्रोक्षयिष्यामि प्रोक्षयज्ञं देवताबद्धकत्वं नाकस्य पृष्ठे यजमानोऽस्तु सप्तर्षि नागं सुकृतां यत्र लोकस्तत्रैवं विघ्नं यजमानजतिः ओं प्रोक्ष कृष्णोऽस्य खरेष्ठो अग्ने त्वा स्वाहा वेदरसि बर्हिषे त्वा स्वाहा बर्हिरसि तुभ्यस्त्वा स्वाहा दिवे त्वा अन्तरिक्षाय त्वा पृथिव्यै त्वा पोषाय त्वा उदा पितृभ्याम् ऊर्ध्व बर्हिषद्य ऊर्ध्वां पृथिवीं गच्छत उभाभ्यां प्रहरेम पीते पूषाते ग्रन्थिं विशतो आदित्यं व्यञ्जनमसि पूर्णावर्तन्त्वास्त्रामि स्वसस्तं देवेभ्यः विष्णोस्तूपोऽसि दक्षिणतो विष्णोस्तूपोऽसि उत्तरतपदि एच्चर्व्यञ्जनमसि विष्णोस्तूपोऽसि पश्चिमतो सौदत्तान् देवेभ्यो विष्णोस्तूपोऽसि ओं विष्णुमावाहमि महाविष्णुमावाहमि सदा विष्णुमाव्यापि नारायणमावाहमि श्रुतासि घृतासि द्रवासि तारुणासि वानस्पत्योऽसि देवेभ्यः सुनस्व ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि स्वन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावर्धकत्वं नाकस्य यजमानस्त्वं ब्रह्मण्डप्रणेश यजमानवाचं यच्च प्रणयज्ञं देवतावर्धकत्वं नाकस्य पृष्ठे यजमानस्त्वं सप्तऋषि नागं सुकृतां यत्रलोकस्तत्रैवं यज्ञं यजमानं च देहि ॐ प्रणय को प्रणतो सर्वप्रणतो प्रणयान् यज्ञं संसादयन्तु नः इदं मदन्तेर्गुटपृष्ठा उदाकुसहस्रपोषवे यजमानते को वैनक्तिस्तवन्तुं संविसन्तान् देवीर्विसह पात्रान्ते वज्जये संविसन्तान् देवीर्विसह पात्रान्ते वज्जये दक्षिणपदो ब्राह्मणतीर्थेन ओं प्रजापतिम् आवाहमि ओं इन्द्रम् आवाहमि ओं अग्निम् आवाहमि ओं सोमम् आवाहमि उत्तरप्रणतो देवतीर्थेन ओं अग्निम् आवाहमि ओं सोमम् आवाहमि ओं अग्निशोममावाहमि ओं प्रजापतिमावाहमि ओं ब्रह्माणमावाहमि ओं इन्द्रमावाहमि ओं वसूनामावाहमि ओं मरुत आवाहमि ओं रुद्राणामावाहमि अपपस्पृश्य ओं श्रीमहाविष्णुमावाहमि ओं बृहस्पतिमावाहमि ओं मित्रमावाहमि ओं वरुणमावाहमि ओं आदित्यानामावाहमि ओं अश्वनामावाहमि ओं पूषणमावाहमि ओं कक्षमावाहमि ओं कक्षदेवतसोममावाहमि ओं औपासयज्ञमावाहमि यज्ञदेवति स्वान् देवानाम् आवाहमि आज्यभागे ओं प्रजापतिष्ठरूपामि ओं ब्रह्मणेष्ठरूपामि इन्द्रजिष्ठरूपामि वसुभ्योजिष्ठरूपामि ओं मरुद्भ्योजिष्ठरूपामि रुद्रेभ्योजिष्ठरूपामि आपपस्पृश्य ओं विष्णुवेजिष्ठरूपामि ओं बृहस्पतिजिष्ठरूपामि ओं मित्राजुष्ठनरूपामि ओं वरुणाजुष्ठरूपामि ओं आदित्येभ्योजिष्ठरूपामि अश्वेभ्यागं जुष्ठनरूपामि पूष्णेजुष्ठनरूपामि कक्षायजुष्ठनरूपामि कक्षदैवतसोमजुष्ठरूपामि औपासयज्ञाजुष्ठरूपामि यज्ञदेवति स्वेभ्यो देवेभ्योष्टं सर्वदेवेभ्योष्टरूपामि आजन् तृप्तिश्रयामि चरन् तृप्तिश्रयामि अग्निर्ज्योतिषे समेधसे स्वाहा अमृतमसे वारुणमसे अन्तरित्रं रक्षो अन्तरिता अराते स्वाहा
प्रत्युष्टकमराक्ष प्रत्युष्ठाराते स्वाहा चित्पतिस्त्वा पुनात्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा वाक्पतिस्त्वा पुनात्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा देवस्त्वा पुनात्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा गायत्रसमिद प्रोक्ष एकविंशति प्रमाणः करसम्पूर्णवसमिद गृहीत्वा मूलाग्रं ऋतुस्पर्शयित्वाभ्यर्च अक्षता इमाम्य अग्निष्टिका आज्यम् इमाम्य अग्निष्टिका चरुभिः इमाम्य अग्निष्टिका देनपस्सन्त् वेगसतञ्च ससरञ्च आयुधञ्च रियुतञ्च परितञ्च अद्भुतञ्च अन्यर्भुतञ्च समुद्रच्च मध्यञ्च अन्तस्य पदार्थस्य इमाम्य अग्निष्टिका देनपस्सन्तु ॐ इन्द्राय नमः ॐ इन्द्राय नमः अग्नेय नमः ॐ यमाय नमः निरुते नमः ॐ वरुणाय नमः ॐ वायुवे नमः ॐ कुबेराय नमः ईशानाय नमः ॐ अग्नेय नमः ॐ हुतवहाय नमः ॐ हुताश्रे नमः ॐ कृष्णवर्तवे नमः ॐ देवमुखाय नमः ॐ सप्तजिह्वाय नमः ॐ वैश्वानराय नमः ॐ जातवेदसे नमः मदितेर्मन्यस्वानमतेन्वमन्यस्वा सरस्वतेन्वमन्यस्वा देवसवितप्रस्वा षष्टिशतसहस्राणितमक्षयमर्भुतमानकयन्तेन्मात्मजातवेदसे नेन्द्यस्वा वर्धस्वते दवर्ते दासं प्रत्यापस्वे ब्रह्मं च सेनाद्य ब्रह्मन् सोमं यद्वमादास्ते अदस्वाहा ओम वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापते स्वाहा नैऋत्यादिशानान्तम् इन्द्राय स्वाहा ओम अग्नये स्वाहा ओम सोमाय स्वाहा अग्निशोभ्यं स्वाहा ओम प्रजापते स्वाहा ब्रह्मणे स्वाहा ओम इन्द्राय स्वाहा ओम वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपवस्पृश्यात् ओम विष्णवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अश्वेभ्यागं स्वाहा पूष्टे स्वाहा कक्षाय स्वाहा ओम कक्षदेवत सोमाय स्वाहा ओम औपासरेज्ञाय स्वाहा ओम यज्ञदेवत विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा सर्वाधिकार्याचरं सावित्रीं गृहीत्वा व्याहृति ज्योतिपतिर्भिकार्या ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम स्वस्वाहा ओम भूर्भुवस्वस्वाहा अदितेन्वमग्गुस्ताः अमृतेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवसवितप्रासादेः देवदेवस्य भगवतो नारायण सत्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यामः वैवाहिकवत्सकर्मणि आधारे स्वरमन्त्राक्ष सर्वदोष प्रायश्चित्तार्थं वैष्णवहोमं होषे अदितेन मन्निस्वा नमतेन मन्निस्वा सरस्वतेन मन्निस्वा देवसवितप्रसुभा ओम अतो देवा अवन्तु यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधाम विस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेदानिदेवदं समूढमस्य पागं श्रे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्वसे इन्द्रस्य युज्जुसखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन्ति शूरयः दिवे वचक्षुरा तदग्गुस्वाहा तद्विप्रासोऽपि पण्यवो जाग्रवाग्निसस्तमिन्दते विष्णोर्यत्परं पदग्गुस्वाहा ओं भूस्वाहा ओं भुवस्वाहा ओं सुवस्वाहा ओं भूर्भुवस्सुवस्वाहा अदितेन्वमग्गुस्ताः नमतेन्वमग्गुस्ताः सरस्वतीन्वमग्गुस्ताः देवसवितप्रासादेः अग्निप्रतिष्ठापनमुहूर्तस्तु मुहूर्तो महान्तो नन्तो सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु तदास्तु అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక మోదముతోనొక మాని మొదల బోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక
మోదముతో నొక్కమాని మొదల పోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక. ఆది మూలమగు హరి ఆతుమ సేవించక, ఆది మూలమగు హరి ఆతుమ సేవించక, ఏ దైవములగన్నానేమి సెలవు. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక, ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక. తల్లి భుజించిన వెల్ల తగు గర్భము శిశువుకు ఎల్లగాగ పరిణామమిచ్చుగాక. సుప్రజాస్త్వమాశా ఆస్తే సజాతవనస్యామాశా ఆస్తే ఉత్తరాందే వైద్యామాశా ఆస్తే భూతో హవిష్కరణమాశా ఆస్తే దివ్యం ధామాశా ఆస్తే విశ్వం ప్రియమాశా ఆస్తే యదనేన హవిషాసా ఆస్తే తదస్యాత్ తదృధ్యాత్ తదస్మై దేవారాసంతాం త్వష్టా జాయామజనయత్వష్ట ఆస్తే త్వాం పతిం త్వష్టా సహస్రమాయుగుంషి దీర్ఘమాయుః కృణోతు వాం. ఓం సుమంగళేర్యం వధూరిమాగుం సమేత పశ్యత సౌభాగ్యమస్కే దత్వాయ దాస్తం విపరేతనా ఇమాన్ త్వమేంద్రమేధ్వా సుపుత్రాగుం సుభగాం కృణం దశాస్యాన్ పుత్రానాధేహి పతిమేకాదశం కృధి. రోచనో రోచమాన శోభన శోభమాన కళ్యాణ. మధుపర్క ముహూర్త సుముహూర్తో మహాంతో న గృహంతు. ఓం మంజులస్ఫురమానపాదయుగలం పీతాంబరేణోజ్వలం కాంచేదామనిబద్ధఖడ్గసహితం కాళాంబుజశ్యామలం లక్ష్మాలంకృతవక్షసంభుజలతచ్చక్రాంబుజం సుందరం పూర్ణేందు ప్రియమానవక్త్రపరిషం శ్రీవేంకటేశం భజే. భృగుమరే చక్రికశ్యపమహర్షి మధ్యే స్థిత్వాసనే కుశమయే సముదీరయంతం శ్రీశాస్త్రసారమఖిలం విఖనో మునీంద్రం భూయో నమామి భువనేకగురుం ప్రసన్నం. అత భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యా పరిమితశక్త్యా భ్రియమానస్య మహాజలోఘస్య మధ్యే పరిభ్రమణమానానాం అనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమే పృథివ్యాపః తేజో వాయు ఆకాశహంకార మహత విక్తాఖ్య సప్తావరణైరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండమండలే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతష్టదిగ్గజోపరి ప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానాం అతో భాగే మహానాలాయమానస్య పనిరాజస్య శేషస్య సహస్ర ఫణా మణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుముద అంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రతీకాఖ్య అష్టదిగ్దంతి శుండాతండో తంబితే అమరావతి తేజోవతి సంయమని రక్షోవతి సింధుమతి గంధవతి అలకావతి యశోవతి ఇతి అష్టదేవపురీ విరాజితే ఇంద్రాగ్నియమనిరిత్య వరుణ వాయు కుబేర ఈశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకా చలవలగితే
लवनेक्षु सुरा सर्पे दधि क्षीर शुद्धोदकाख्य सप्तार्णव परिवृते जम्बू प्लक्ष कुश क्रौञ्च शाकशाल्मलि पुष्कराख्य सप्तद्वीपे द्वीपिते माहेन्द्रमलयसख्य सुक्तिमद्रुक्षवत्तिविन्द पारियात्राख्य सप्तकुलपर्वत विराजिते भारत किं पुरुषहारी लावृत भद्राश्वकेतकमाला हिरण्यकर्मणक कुरुवर्षाख्य नववर्षाणां मध्ये भरतवर्षे इन्द्रकसेरुताम्रगभस्ति पुण्णागगन्धर्वसौम्यवर्ण भरताख्य नवखण्डानां मध्ये भरतखण्डे महासरोरुहाकार 50 विस्तीर्ण भूमण्डले 1,00,000 विस्तीर्ण जम्बूद्वीपे दण्डकारण्ये प्रजापतिक्षेत्रे कर्मभूमौ अवन्ति कुरुक्षेत्रादि समभूमध्यरेखायाः पूर्वदिग्भागे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीकृष्णा गौतमकावेर्याणां मध्यप्रदेशे आदिवरः क्षेत्रे श्रीवेङ्कटाचले श्री श्रीनिवासस्वामी भगवदालये समस्त भागवत आचार्याणां सन्निधौ सकजगस्रष्टुः परार्धद्वयजीविनो ब्रह्मणो द्वितीयपरार्धे प्रथमवर्षे प्रथमपक्षे प्रथमे हनि द्वितीययामे 13 घटिका 24 घटिकासु गतासु तृतीयमुहूर्ते प्रथम प्राणायामकाले पुरुहूत नामधेयेन्द्र समये पार्थिव प्रलय कूर्मानन्त श्वेतवराह ब्रह्म सावित्राख्या सप्तकल्पानां मध्ये पंचमे श्वेतवरः कल्पे स्वायंभुव स्वारोचित उत्तम तामस रैवत चाक्षुष वैवस्वत सूर्य सावरणी धर्म सावरणी दक्ष सावरणी रुद्र सावरणी ब्रह्म सावरणी इंद्र सावरणी वेद सावरणाख्य 14 मन्वन्तराणां मध्ये सप्तमे वैवस्वत मन्वन्तरे तत्र 1 महायुगानां 27 महायुगेष्व अतीतेषु तदुपरि 28 महायुगे 28 सहस्रान्वित 17 लक्षाब्दे कृतयुगे याते षण्णवति सहस्रान्वित 12 लक्षाब्दे त्रेतायुगे याते 64 सहस्रान्वित 8 लक्षाब्दे द्वापरयुगे याते 32 सहस्रान्वित 4 लक्षाब्दे वर्तमाने कलियुगे प्रथम पादे युधिष्ठिर विक्रमार्कशाली वाहन विजय अभिनंदनागार्जन कल्कि भूपाख्य षट्शकानां मध्ये तृतीये शालिवाहन सखे अस्मिन् देशे शुभमुहूर्ते मम अनेक जन्मसु इह जन्मनि च एतक्षणपर्यन्तं बाल्ययौवनकौमारवार्धकेषु रहस्य प्रकाशे च आवृत्त अनावृत्त महापातकादि समस्त दुरितक्षयार्थं दश पूर्वेषां दश अपरेषां मद्वंस्यानां मातृवंस्यानां सर्वेषां पितॄणां कुम्भीपाकलोहित आधामतपसङ्घातकासूत्रादि विविधेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य तिले सूर्यमण्डलपर्यन्तं कृतराशेर्वर्षसहस्रावसाने एकैकतिला अपकर्षणक्रमेण सर्वरास्य अपकर्षणसंहितकाले महाविष्णुलोके निवाससित्यर्थम् आदित्यलोके ब्रह्मलोके ध्रुवलोके गोलोके निवाससित्यर्थम् त्रिगुणीकृत अग्निष्ठोम अतिरात्राप्त्योर्यम शान्तपवाजपेय पौण्डरीकश्वमेधादि शतक्रतु पुण्यफलावाप्त्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सारूप्य सामीप्य सायुज्यमिति चतुर्विध मोक्ष फलसित्यर्थं लक्ष्मी नारायण प्रीत्यर्थं परत्व विभव व्यूह अंतर्यामी अर्चा स्वरूप रूप गुण विभवैश्वर्यादि निरूपक श्री विखनो मुनीन्द्र मतानुसारिभिः भृग्वादिभिः मन्वादिभिः वसिष्ठादिभिः दिव्य महर्षिभिर्युक्त गृह्य धर्मशास्त्र पुराण इतिहास प्रतिपादित कन्यादान कल्पोक्त संपूर्ण सकल फलावाप्त्यर्थं षोडश महादानेश मुख्यभूतं सालंकृत कन्यकादानाख्य महादानं करिष्ये। अस्य श्रीमदादि
ನಾರಾಯಣಸ್ಯ ಅನೇಕಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡನಾಯಕಸ್ಯ ಅನಂತಕಲ್ಯಾಣಗುಣಗಣಗಾಂಭೀರಸ್ಯ ದಿವ್ಯಮಂಗಲವಿಗ್ರಹಸ್ಯ ಸುದರ್ಶನಪಾಂಚಜನ್ಯಶಾರ್ಗಕೌಮೋದಕೇನಂದಕಾದಿ ದಿವ್ಯಪಂಚಾಯುತಧರ ವಿರಾಜಿತಸ್ಯ ಪದ್ಮಾಂಕಿತಕೋಟಿಸೂರ್ಯಪ್ರಕಾಶಿತಸ್ಯ ಶ್ರೀಮತೋ ವೈಕುಂಠನಾಯಕಸ್ಯ ಶ್ರೀಮದ್ವೈಕಾನಸಾಗಮೋಕ್ತಭಗವಚ್ಚಾಸ್ತ್ರೋಕ್ತಮಾರ್ಗೇಣ ಆಂಗಿರಸಬರ್ಹಸ್ಪತ್ಯಭಾರದ್ವಚತ್ರಯಾರುಷೇಯಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜಸ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಪಂಚವಿಧ ವ್ಯೂಹ ವಿಭೇದೇನ ಪ್ರವರ್ತಮಾನಸ್ಯ ಪರತ್ವ ವ್ಯೂಹ ಅಂತರ್ಯಾಮಿ ಅರ್ಚಾವತರ ರೂಪಸ್ಯ ಭಗವತಃ ಪರವಾಸುದೇವಸ್ಯ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಪರಬ್ರಹ್ಮಣೋ ನ ಪ್ರೇಮ್ ಆಂಗಿರಸಬರ್ಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಜತ್ರಯಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಜಗತ್ಕಾರಣಭೂತಸ್ಯ ಮೂಲ ಪ್ರಕೃತಿ ಸುಖೀಯಮಾನಸ್ಯ ತ್ರಿಗುಣಾತ್ಮಿಕಸ್ಯ ಗುಣತ್ರಯಕರ್ಮಣೋ ವಿಧಿವಶಾತ್ ಉತ್ಪತ್ತಿ ಸ್ಥಿತಿಲಯಕಾರ ಪ್ರವರ್ತಮಾನಸ್ಯ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಪರವಾಸುದೇವ ಶರ್ಮಣಃ ಪೌತ್ರಾಯ ಆಂಗಿರಸಬರ್ಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಜತ್ರಯಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜಸ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಸಮಸ್ತ ದೇವತಾ ನಿಕುಟ ಮಕುಟ ಮಣಿಗಣ ವಿಜೃಂಭಿತ ಪಾದಾರವಿಂದಸ್ಯ ಅರ್ಚಾವತಾರ ರೂಪ ಭಗವತಃ ಪ್ರದ್ಯುಮ್ನಾವತಾರಸ್ಯ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಆದಿನಾರಾಯಣ ಶರ್ಮಣಃ ಪುತ್ರಾಯ ಆಂಗಿರಸಬರ್ಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಜತ್ರಯಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜಸ ಗೋತ್ರೋದ್ಭವಾಯ ಭಕ್ತಲೋಕ ಪರಿಪಾಲನಾಯ ಕಿರೀಟಹಾರಕೇಯೂರ ದಿವ್ಯಾಭರಣಭೂಷಿತಾಯ ಕೌಸ್ತುಭಾಲಂಕೃತಾಯ ದಿವ್ಯಮಾಲ್ಯಶೋಭಿತಾಯ ದಿವ್ಯಪೀತಾಂಬರಧರಾಯ ದಿವ್ಯಾವತಾರಾಯ ಪ್ರಸನ್ನಪಾರಿಜಾತಾಯ ಸ್ವರ್ಣಗರುಡವಾಹನಾರೂಢಾಯ ಅಚಿಂತ್ಯಾತ್ಮಿಕ ನಿತ್ಯಯೌವನ ಸ್ವಭಾವಲಾವಣ್ಯ ತೇಜೋ ರತ್ನಾಕರಾಯ ಅಖಿಲ ಶಾಖಾಧ್ಯಾಯ ಅಖಿಲ ಲೋಕ ಪವಿತ್ರ ಗೋತ್ರಾಯ ಶ್ರವಣ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರ ರಾಸೋ ಜಾತಾಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿ ಪರಬ್ರಹ್ಮಣೇ ವರಾಯ ಋಗ್ಯಜುಸ್ಸಾಮ ಅಧರ್ವಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನಿ ಭಾರ್ಗವಚವನಾಪ್ನುವಾಣೌರ್ವೈದಲ ಪಂಚಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರ್ಗವಸ ಗೋತ್ರೋದ್ಭವೇ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೇ ಪ್ರಾತುಲಾಂ ಸುರಾಂಗನಾ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿವಾಸಿನಿ ಆನಂದ ಗುಣಾತ್ಮಿಕಾಂ ಮೂಲ ಪ್ರಕೃತಿ ರೂಪಾಂ ಉತ್ತರ ಫಲ್ಗುಣಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಕನ್ಯಾ ರಾಶೋ ಜಾತಾಂ ಭೃಗೋರ್ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಭಾರ್ಗವೇ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾ ವೃಣೀಮಹೇ ವೃಣೀಧ್ವಂ ದಾಸ್ಯಾಮಿ ಋಗ್ಗಜಸ್ಸಾಮಾಧರ್ವ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನಿ ಕಾಶ್ಯಪಾವತ್ಸಾರನೈದ್ರಪತ್ರ್ಯಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಕಾಶ್ಯಪಸ ಗೋತ್ರೋದ್ಭವೇ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೇ ಪ್ರಾತುರಾಂ ಸುರಾಂಗಣಾ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರೇ ಅತ್ಯಂತ ಸೌಂದರ್ಯವತೇ ಬಹುಶ್ಯಮಲಾಂಗೇ ವಿಷ್ಣೋಃ ಪುರಾಣ ಮಹಿಷೇ ಪ್ರಕೃತಿ ಅಂಶ ಸಂಭೂತಾಂ ರೇವತೆ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಿನರಾಸೋ ಜಾತಾಂ ಕಶ್ಯಪ ಪ್ರಜಾಪತಿ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಕಾಶ್ಯಪೇ ಭೂದೇವೇ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ವೃಣೀಮಹೇ ವೃಣೀಧ್ವಂ ದಾಸ್ಯಾಮಿ ಕನ್ಯಾಂ ಕನಕ ಸಂಪನ್ನಾಂ ಕನಕಾಭರಣೈರುತಾಂ ದಾಸ್ಯಾಮಿ ತಿಷ್ಠಿತೆ ತುಭ್ಯಂ ಬ್ರಹ್ಮಲೋಕ ಜಿಗೀಷ್ಯಾಂ ಕನ್ಯಾಂ ಸಾಧ್ವೀಂ ಸುಶೀಲಾಯ ಸುಮೇತಸೇ ಪ್ರಯತೋಹಂ ಪ್ರಯಚ್ಛಾಮಿ ಧರ್ಮ ಕಾಮಾರ್ಥ ಸಿದ್ಧಯೇ ವಿಶ್ವಂಭರಾ ಸರ್ವಭೂತಾ ಸಾಕ್ಷಿಣ್ಯಾ ಸರ್ವದೇವತಾಃ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾ ಪ್ರದಾಸ್ಯಾಮಿ ಪ್ರೀಣಾತು ಕಮಲಾಪತಿಃ ಕನ್ಯಾದಾನ ಮುಹೂರ್ತ ಸುಮುಹೂರ್ತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಂ ಅಸ್ತು ತಥಾಸ್ತು.
ఓం ప్రజాపతి సోభగం రాజా నమస్సృజత తంత్రగోవేదాన్వసృజ్యంత తాన్ హస్తే కురుత అతః సీతా సావిత్రీ మాంగళ్యం తంతునానేన లోకరక్షక హేతునా కంఠే భద్రామి సుభగే రక్షత్వం భువనత్రయం శ్రీదేవ్యై నమః మాంగళ్యధారణం కరోమి. ఓం ప్రజాపతి సోమగం రాజా నమస్కృత తంత్రగోవేదాన్వసృజ్యంత తాన్ హస్తే కురుత అతః సీతా సావిత్రీ మాంగళ్యం తంతునానేన జీవరక్షక హేతునా కంఠే భద్రామి సుభగే రక్షద్వం భువనత్రయం మహీదేవ్యై నమః మాంగళ్యధారణం కరోమి. మాంగళ్యధారణ ముహూర్త సుముహూర్తో మహాంతో నిగృహ్ణంతు సుముహూర్తోస్తం సుప్రతిష్ఠితం అస్తు. చూచి చూచి మీ పెండికి సోవాన పాడిముగాక నీ చేతలిట్టివని మేమెంచగలమా. చూచి చూచి మీ పెండికి సోవాన పాడిముగాక నీ చేతలిట్టివని మేమెంచగలమా. స్వామిన ప్రీత్యర్థం సర్వలోక హితార్థం కరిష్యమానః వైవాహికమోత్సవకర్మ ప్రధానహోమం హోషే అదితేన మన్యస్వాన్మతేన్వ మన్యస్వా సరస్వతేన్వ మన్యస్వదేవ సవిత ప్రసువాన్ ఇమం మే వరుణశ్రుతి హవమద్యా చ మృడియా త్వమవసురా చ కే స్వాహా తత్వాయామి బ్రహ్మణ వందమానస్తదా శాస్తే యజమానో హవిర్భిః మహేడమానో వరుణేహ బోద్ధురుసుం సమానాయ ప్రమోషే స్వాహా విష్ణవే స్వాహా పురుషాయ స్వాహా సత్యాయ స్వాహా ఓం అచ్యుతాయ స్వాహా ఓం అరుద్ధాయ స్వాహా ఓం శ్రీయే స్వాహా ఓం ధృతే స్వాహా ఓం పవిత్రే స్వాహా ఓం ప్రమోదారిణ్యే స్వాహా ఓం హరిణ్యే స్వాహా ఓం పౌష్టే స్వాహా ఉక్షోణ్యే స్వాహా మఖ్యే స్వాహా చిత్తం చ స్వాహా చిత్తిచ్చ స్వాహా ఆకూతం చ స్వాహా ఆకూతిచ్చ స్వాహా విజ్ఞాతం చ స్వాహా విజ్ఞానం చ స్వాహా మనచ్చ స్వాహా సక్వరేచ్చ స్వాహా దరసచ్చ స్వాహా పూర్ణమాసచ్చ స్వాహా బృహచ్చ స్వాహా రథంత్రం చ స్వాహా భూస్వాహా ఓం భువ స్వాహా ఓం స్వాహా ఓం భూర్భువ స్వాహా దితేర్మమగ్గుస్తాః అనుమతిర్మమగ్గుస్తాః సరస్వతిర్మమగ్గుస్తాః దేవిత ప్రాసాభ్యాస దేవదేవ సత్రీ శ్రీనివాస స్వామి ప్రీత్యర్థం సర్వహితార్థం కరిష్యమానః వైవాహికమోత్సవకర్మణి లాజహోమం హోషే అదితేన మన్యస్వా అనుమతిర్మ మన్యస్వా సరస్వతిర్మ మన్యస్వదేవ సవిత ప్రసువా ఇమాం లాచరమధికార్య.
स्वामिमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवरणास्तदग्निरनुमन्यताम् यं आर्पब्रूतेऽग्नो लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु नेपतिरेदन्ताम् त्वां लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवरणास्तदग्निरनुमन्यताम् यं आर्पब्रूतेऽग्नो लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु नेपतिरेदन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवरणास्तदग्निरनुमन्यताम् यं त्वब्रूतेऽग्नो लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा मां लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवरणास्तदग्निरनुमन्यताम् यं नार्पब्रूतेऽग्नो लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा ओम भूस्वः ओम भुवस्वः ओम शिवस्वः ओम भूर्भुवस्वः अतिर्मम गुस्ताः मतिर्मम गुस्ताः सरस्वतीर्मम गुस्ताः देवसे तप्रासाभिः देवदेव सत्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकितार्थं करिष्यमनः वैवाहमुत्सकर्णी सर्वदोषपराचित्तार्थं वैष्णवं हंसे अदितेन मन्निस्वा नमतेन मन्निस्वा सरस्वतेन मन्निस्वा देवसविता प्रसुवा मतो देववन्तु नयतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तदा विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रयतारिदेवदं समुदपस्य पाकं श्री स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादा अभ्यततो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णुकर्मान् पश्यत यतो वर्तानि पस्पथे इन्द्रस्य जुसखा स्वाहा तद्विष्णो परमं पदं सदा पश्यन्ते शूरयः दिविवचक्षुर तद्गुस्वाहा तद्विप्रासोपन्यवजाग्रवागं सस्यमिं तद्विष्णोर्यत्परं तद्गुस्वाहा ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम स्वस्वाहा भुवस्वस्वाहा अदितेर्मम गुस्ताः मतेर्मम गुस्ताः सरस्वतेर्मम गुस्ताः देवप्रासाभिः देवदेव सत्री श्रीनिवास स्वामी प्रीत्यर्थं सर्वहितार्थं करिष्यमाणः वैवाहिमत्स्य कर्मणि कर्म साद्गुण्यार्थमुपरिष्टार्थो होमं होषे अदितेन मन्निस्वा नमतेन मन्निस्वा सरस्वतेन मन्निस्वा देवसविता प्रसुवान् इतस्य कर्मणोत्तीरीरिचमेद्वान्विदनागम् अग्निष्टत्विष्टकृत्वा सर्वज्ञं स्विष्टकं सूतं करोति मे स्वाहा अग्ने स्विष्टकृत्वा होताहुतीनां कामानाग्निं समर्दयित्रे स्वाहा अग्ने स्वाग्नेनाथाय स्वाग्नेनपते स्वा प्रजापते स्वा इन्द्राय स्वा स्वेभ्यो देवेभ्यो स्वा सर्वभ्यो देवताभ्यो स्वा सर्वत्रैव दिष्ट सर्वत्रैवानादिष्टं देवतमं श्मे स्वाहा अग्ने स्विष्टकृते सूता होताहुतीनां कामानाग्निं समर्दयित्रे स्वा अग्ने स्वा अग्नेनाथाय स्वाग्नेनपते स्वा प्रजापते स्वा इन्द्राय स्वेभ्यो देवेभ्यो सर्वभ्यो देवताभ्यो स्वा सर्वत्रैव दिष्ट सर्वत्रैवानादिष्टं देवतमं श्मे स्वाहा अग्ने स्विष्टकृते स्वा वास्तुपते नमो वास्तुपते स्वा जन्मात्मनमिन्दा भूतपुरः जातवेदा व्यचारशनि स्वाहा प्रदग्निचख्योदा पुरिद्रो बृहस्पति प्रथमे अस्वा युञ्चक्षुरता मोक्षोभ्यस्वा इष्टेभ्यस्वा वचइष्टेभ्यः वेषदुष्टेस्व निष्कृत्यस्व दौराद्यस्व देवीभ्यस्व तनुभ्यस्व रुद्यस्व समृद्ध सर्वसमृद्ध्यस्व एतोस्य दिशि मेषु सवितस्य तेजोस्य तेजोमति स्वा यमस्य दिमे मृत्युर्मे पाहिस्वा सूर्यस्य चक्षुर्मे पाहिस्वा सोमस्य दिमे चित्तमे पाहिस्वा वायोर्ध्यमे प्राणान्मे पाहिस्वा ब्रह्मणदिमे बुद्धिमे पाहिस्वा अग्निर्भुक्तगुस्वा वेदिर्भुक्तगुस्वा द्योर्भुक्तगुस्वा पृथिवीभुक्तगुस्वा अग्निर्जनगुस्वा वेदिर्जनगुस्वा द्योर्जनगुस्वा पृथिवीजनगुस्वा तथा पूर्णाधिकालमुहूर्तः ओम सप्तते अग्नि समेत सप्त जिह्वा सप्त ऋषयः सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्र सप्तधात्वा यजन्ति सप्त योनिरापुषस्वाग्युतेन स्वाहा ऋतदान विद्वान् अष्टगुतेन पूर्णमाहुतिं जुहोमि स्वाहा सविन्द्रे विश्वे देवी पर्यन्तं दिव्यमनवो गच्छतु आदिशैन्दजो विश्वाग्निस्तुपितो वेदिस्तुपितो ज्योतिस्पृथिवीस्तुपितो ब्रह्माद्यास्तृप्यन्ताम् अदितिर्मम गुस्ताः नमतिर्मम गुस्ताः सर्वतिर्मम गुस्ताः देवस्य प्रासाभिः पवित्रमस्य पवित्रं भूयस्व पूर्णमस्य पूर्णमे भूयस्व सर्वमे भूयस्व सर्वमस्य सर्वमे भूयस्व अक्षितमक्षेत्येजो अक्षरमस्य ममे चेष्टः प्राच्यदक्षिणप्रत्यचोदीच्छां पश्चिमतप्रदोभ्यां दक्षिणतप्रदोभ्यां उत्तरतप्रदोभ्यां पश्चिमतो विष्टोसरति दक्षिणतो विष्टोसरति उत्तरतो प्राच्यां विष्णु सतरमसि सर्वाकुचङ्करन्धिं विस्तृज्य अपपस्पर्श्य अब्धे प्रोक्ष्य आप्यायन्तामिति जुहोति ओम आप्यायन्तामापपोषत यो मरुतां पुरुषतयस्तयं गच्छतो न स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदृगं शुद्ध्यन्तां देवसदरम्
त्रयाशं जपदग्ने कश्यपस्य त्रयाशं यद्देवानां त्रयाशं तन्मे अस्तु त्रयाशं त्रयाशं जपदग्ने कश्यपस्य त्रयाशं यद्देवानां त्रयाशं तन्मे अस्तु त्रयाशं आपोष्टमयो भवः त्रयाशं जपदग्ने कश्यपस्य त्रयाशं यद्देवानां त्रयाशं तन्मे अस्तु त्रयाशं दीर्घायुत्वाय बलाय शताय शतं च वर्चसे त्रयाशम् आकोष्ठितात्मनं प्रोक्ष दीर्घायुत्वाय बलाय पंचमे स्वरच्छमे यज्ञोपचते नमच्चयत्यंत स्मेते नमः बालकुटुंबा चरितं वा सत्यहीन वा पुष्पहीन वा होत्रिहीन वा पशरद्धहार उपाग्निजातस्य भगवान् प्रज्वलितो नमः ब्रह्मणे नमः सोमः नमः पुनः पाद्याचमनीयं समर्प्य सुप्रीतो प्रसन्नवरदो भवतु यज्ञेश्वरं नमः गुरोपहारं समर्पयामि आज्यशेषं समर्प्य यज्ञेश्वर सुप्रीतः सुप्रसन्नवरदो भवतु यत्र ब्रह्मादय तत्तगतो दासनः यज्ञेश्वरं सुप्रीतो प्रसन्नवरदो भवतु कायेन वाचा मनसा इन्द्रियं वा बुद्ध्यात्मा पुट्टे स्वकरोमि निर्देशकं श्रीमन्नारायण समर्पयामि सर्वं श्रीमन्नारायणार्पितम् अस्तु सर्वं श्री भूमि नीलासमेत श्री श्रीनिवास स्वामी अर्पितम् अस्तु
తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు विना वेङ्कटेशं ननाथो ननाथः सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ